अॼु असीं आवाज़नि जी पटीअ मां नंढनि आवाज़नि अ, ए, उ, ए, ओ मां सिर्फ़ु अ जे बारे में पढ़ंदासीं। नंढे आवाज़ अ जी मदद लाइ असीं 12 किताब जे सबक नंबर पहिरें मां मदद वठंदासीं। सबक पहिरें में जेके बसरी लफ़्ज़ इस्तेमालु थिया आहिनि उहे आहिनि हीअ, आहे। पहिरियों लफ़्ज़ ख, अ, ख, ट, अ, ट, ख, ट। ॿियो लफ़्ज़ प, अ, प, ग, अ, ग, प, ग। टियों लफ़्ज़ न, अ, न, थ, अ, थ, न, थ। चौथों लफ़्ज़ प, अ, प, ट, अ, ट, प, ट। पंजों लफ़्ज़ प, अ, प, न, अ, न, प, न। छहों लफ़्ज़ ग, अ, ग, न, अ, न, ग, न। सतों लफ़्ज़ ख, अ, ख, प, अ, प, ख, प।